पोर्यागडेम हैदराबादेती रामराव बापूर भक्त भावसिंग महाराज आज वोरे से पाच परमेश्वर लेताणी पोर्यागडेती, हैदराबादेती पोर्यागडेन पैदल आयच। आज 19 दन व्हेगे। ऊ सेवा भायारो मर्यामारो रामराव बापूरो भक्त छ। हाई ते मे रामराव बापू ओन आशीर्वाद देमेलो छ की मर्यामारो सेवा भायारो मंदिरेरो संकल्प साकार कर। आज वो दक्षिण भारते माई मर्यामारो सेवा भायारो रामराव बापूरो 2 ते 2.5 कोटी रुपया खर्च करताणी भव्य मंदिरेरो संकल्प छ। जना जना ये धरती पर मानव संकट आन परच, जना भगवानेन आपण याद कराचा। वो रूपेती आज हमारो भावसिंग भगत से देवेरो मंदिरेरो विचार करताणी आदरे ये पोर्यागड बा समाजेरे कासीती वो आशीर्वाद लेन जारो छ। सेवा भायारो रामराव बापूरो आशीर्वाद छ। सेवा भाया पोर्यागड छ गोरूरी कासी, ऊ तोडच यम घरेरी फासी। आज हमारो भक्त पैदल आयच अन आप गाडीती जारो छ, तरी सगळी सारी आंध्र प्रदेश, तेलंगाना हमार से गोर भाईन तम येन सेवेन सपोर्ट करणो। से समाजेर भी जे मोटे मोटे तज्ञ लोक छ, देवेन देईती काही कोई बात कम हेनी। देव तारी त्याला कोण मारी। देवेन मनेम जर सेन तारेर व्हिय, तो फुल न फुलेर पाकळी भावसिंग महाराजेन देणो आणि ओतेरो मंदिरेरो मोटो जीर्णोद्धार करणो, असो मा पोर्यागडेती एक मी से संदेश देरो छु। तरी हमार से नानक्या मोटे गोर भाई भावसिंग महाराजेन सपोर्ट करणो, असो मा पोर्यागडेती सेन आवाहन करू छु।